عقیدہ توحید کے بعد سب سے زیادہ جس چیز کی اہمیت اسلام میں وہ ہے نماز۔ کوئی شخص بنا پھرتا ہو اللہ کا بڑا ہی عاشق اور رسول کا بہت ہی محبت کرنے والا اور نماز پڑھتا نہ ہو تو ہے فریبی کہ نہیں؟ ایک تو نماز کا حکم دیا گیا، لیکن سارا قرآن آپ تلاوت کر لیجئے، کہیں پر یہ لفظ نہیں آئے گا کہ نماز پڑھو۔ ہر جگہ جو حکم ہے وہ ہے اقیم الصلاۃ، نماز قائم کرو۔ قائم کرنے کے معنی یہ ہے کہ ایک تو جماعت سے پڑھی جائے نماز، تنہا نہیں بلکہ جماعت سے، مسجد میں آ کر۔ اللہ تعالیٰ چاہتے ہیں میرے بندے، نعمتیں میں نے دیں، پیدا میں نے کیا، اب تیرا دل میری محبت کے لیے وقف ہونا چاہیے۔ کہ میرے نبی نے فرمایا میری آنکھوں کی ٹھنڈک نماز ہے۔ پھر مجھے کربلا یاد آ گیا کہ یہی مہینہ تھا، 10 محرم تھی اور جمعے کا دن تھا اور نماز کا وقت داخل ہوا تو امام علی مقام نے اپنے لشکر کے سردار زہیر سے فرمایا ان سے کہو جنگ بند کریں۔ تو انہوں نے واپس آ کر عرض کی حضور وہ نماز پڑھنے کے لیے جنگ نہیں روکیں گے۔ کہا اچھا پھر ہم نماز تو نہیں چھوڑ سکتے۔ Revolution dawns with a person. I say become that person. اگر 3 ملین سبسکرائبر تک یہ پہنچ جاتا ہے اور میری کمیونٹی میں زیادہ سے زیادہ لوگ جڑتے ہیں، جو بندہ 40 دن تک نماز کی پابندی کرے گا تو ہم اس کو انشاءاللہ آدھا گرام سونا ہماری طرف سے اس کو ہدیے کے طور پر پیش کریں گے۔ کہ آج امت کے اندر پتہ نہیں کس کونے میں کیسے کیسے حالات چالو ہیں، لیکن عظیم الشان رب کے سامنے ہمارا آج سر نہیں جھکتا۔ جو ہم ایجوکیشنل فیلڈ پر کام کر رہے ہیں، سکولز میں ہم کام کر رہے ہیں، وہ آپ کے سامنے ظاہر کروں گا۔ فائنینشیل سیکٹر میں جو ہم کام کرنے والے ہیں وہ چیزیں آپ کے سامنے ظاہر ہوگی۔ اس کے بعد ہم کچھ بینکنگ سسٹم میں بھی کام کرنے والے ہیں۔ تو دوستو اور عزیزو، اگر یہ کمیونٹی بڑھتی ہے تو میں ابن مختار انشاءاللہ اس کمیونٹی کے ذریعے سے ہم انقلابی پروسیس لائیں گے۔ خدا ناراض کر بیٹھے یہ ہم سب کیا کر بیٹھے۔ نحمدہ و نصلی علی رسولہ الکریم، اما بعد، اللہم صلی علی محمد النبی الامی وعلی آلہ وصحبہ وسلم۔ محترم دوستو اور عزیزو، میں رمضان المبارک کی آپ سب کو بہت بہت مبارکباد دینا چاہتا ہوں۔ امید کرتا ہوں کہ آپ سب کا رمضان اچھے سے گزر رہا ہو۔ بہت مشوروں کے بعد، بہت سوچ وچار کے بعد، بڑی محنت کے بعد میں نے یہ ڈیسیجن لیا کہ یہ یوٹیوب چینل میں چالو کروں۔ خود اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم جب وصال اس دنیا سے پردہ فرما رہے تھے، ابھی بھی انہوں نے ہم سب کو ایک چیز پر ڈال دیا کہ ہم ہماری نماز کی پابندی کریں۔ رمضان جیسا مبارک مہینہ بھی ہم دیکھتے ہیں کہ آج امت کے اندر نماز کی پابندی نہیں ہے، کہ ہم نے کلمہ پڑھ لیا لا الہ الا اللہ محمد رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم، لیکن عظیم الشان رب کے سامنے ہمارا آج سر نہیں جھکتا۔ کہ آج امت کے اندر پتہ نہیں کس کونے میں کیسے کیسے حالات چالو ہیں۔ زندہ بچوں کو ضائع کر دیا جا رہا ہے، ہماری ماں اور بیٹیوں کی عزت کی آبرو ریزی کی جا رہی ہے، کاروبار کرنے میں ہم کو تکلیفیں دی جا رہی ہیں، ہم بہت پریشان حال گھوم رہے ہیں، لیکن پھر بھی ہمارا سر اللہ کے سامنے نہیں جھکتا۔ محترم دوستو اور عزیزو، میں نے یہ یوٹیوب چینل جو چالو کرنے کی سوچی آج سے 3 سال پہلے۔ میں مختصر سے یہ دکھا دوں کہ 3 سال پہلے میں نے کس طرح سوچا کہ میں یوٹیوب چینل چالو کروں گا۔ اس لیے میں اس بات کا اعلان کرتا ہوں کہ جو 40 دن تک مسجد کے اندر 5 وقت کی نماز پڑھے گا تو اس کو 1 لاکھ روپے ہم انعام کے طور پر دیں گے۔ اب وہ کتنے لوگ ہوں گے وہ ہم دیکھیں گے ہمارے سبسکرائبرز کے اوپر۔ دل میں ہمیشہ ایک ڈاؤٹ رہا کہ کروں نہیں کروں، لیکن بڑی ہمت جتا کر، اپنے دل کو منا کر، مشورے کر کے، اساتذہ کی اجازت لے کر پھر میں نے یہ یوٹیوب چینل چالو کیا۔ اب یہ یوٹیوب چینل چالو کرنے کا میرا مقصد یہ ہے کہ ہم ایک کمیونٹی بنائیں۔ کس طرح سے ہم یہ کمیونٹی بنا کر امت کے اندر فرائض کو بھی زندہ کرنے کی محنت کریں اور سنتوں کو بھی زندہ کرنے کی محنت کریں۔ بہت سے بزرگان دین کے آپ کو ویڈیوز ملیں گے، بہت سے یوٹیوب چینل ملیں گے جو نماز کی تلقین کرتے ہوں گے، ایمان پر بات کرتے ہوں گے، مسائل پر بات کرتے ہوں گے، لیکن میں نے کچھ یونیک کرنے کی سوچی۔ وہ یونیک کیا کہ آج ہمارے دماغ کے اندر، دل کے اندر دنیا کی محبت اس طرح سے بس گئی ہے کہ ہمارے نزدیک صرف دنیا کی اہمیت ہے، دین کی اہمیت اس طرح سے نہیں ہے جس طرح سے صحاباؤں کے دلوں کے اندر۔ ایک مثال دے کر میں آپ کو سمجھانے کی کوشش کروں کہ آپ کے گھر کے اطراف میں یا آپ کے شہر میں کوئی بھی مسجد ہوگی، فار انسٹنس اس مسجد کا نام ہوگا جمعہ مسجد۔ جمعہ مسجد کے اندر اگر کوئی مالدار آ کر اعلان کر دے جو اس مسجد کے اندر 1 وقت کی نماز پڑھے گا اس کو میں 1000 روپے بطور انعام ادا کروں گا۔
तो आप देखना कि दिन के अंदर हो गई 5 नमाजें तो 5,000 रुपए दिन का, और अगर हम महीना का गिने तो 1.5 लाख रुपए महीने का उसको सिर्फ नमाज के जरिए मिलेगा। तो मेरे दिल के अंदर तो दुनिया की मोहब्बत इस तरह से बस गई है कि मैं खुद, मेरे बच्चे को, मेरे भाई को, वालिद साहब को, दोस्त अहबाब को, सारे मिलकर उसी जुम्मा मस्जिद में नमाज पढ़ेंगे और हर महीने का 1.5 लाख रुपए कमा कर आएंगे। दोस्तों अजीजों, ये अब हमको करना आसान इसलिए हो गया क्योंकि हमारे दिलों के अंदर दुनिया की मोहब्बत है और अल्लाह रब्बुल इज्जत हर छोटे कदम पर क्या देने वाले हैं नमाज पर, अगर हमको इस दुनिया में पता चल जाए तो हमारे कलेजे गुर्दे फट जाए। दोस्तों अजीजों, आज हम सब दुनिया के माहौल में इस तरह से जकड़ गए हैं। अल्लाह के फजल व करम से कुछ चीजें वजूद में आई हैं। अल्लाह ने मुझसे कुछ काम लिया है। इन चीजों के बारे में भी मैं इंशाल्लाह आइंदा आपको बताऊंगा। इस पहले वीडियो का जो मेरा मकसद है वो ये है कि किस तरह से हम सब लेट्स बिकम उम्मती, लेट्स बिकम नमाजी, लेट्स बिकम मोहम्मदी, ये ऑब्जेक्टिव के साथ मैं ये यूट्यूब चैनल चालू करने की कोशिश कर रहा हूँ। अगर मेरे ये यूट्यूब चैनल पर 3 मिलियन सब्सक्राइबर हो जाते हैं, विच फॉर साउंडिंग फॉर नाउ लगता है कि यार ये कैसा होगा, अगर ये 3 मिलियन सब्सक्राइबर तक पहुंच जाते हैं तो मैं अपने यूट्यूब चैनल के जरिए से जो भी रैंडम सब्सक्राइबर होंगे, हमारे जितने सब्सक्राइबर होंगे, उनमें से रैंडम सब्सक्राइबर को आधा तोला सोना यानी 5 ग्राम सोना हम रैंडम सब्सक्राइबर में से, अब वो कितने सब्सक्राइबर्स होंगे वो आगे की तरतीब भी मैं आपको बताऊंगा। यानी जो बंदा 40 दिन तक नमाज की पाबंदी करेगा तो हम उसको इंशाल्लाह आधा ग्राम सोना हमारी तरफ से उसको हदिये के तौर पर पेश करेंगे। अब अगर मेरी कम्युनिटी में ज्यादा से ज्यादा लोग जुड़ते हैं और ज्यादा से ज्यादा लोग इस मुहिम में मेरा साथ देते हैं तो मैं ज्यादा से ज्यादा इसको एज हदिये के तौर पर, गिफ्ट्स के तौर पर और कुछ प्लेटफॉर्म्स क्रिएट करने के तौर पर मैं इस यूट्यूब चैनल को आगे बढ़ाऊंगा। यूट्यूब चैनल को आगे बढ़ाने के लिए और मैं आपके सामने कुछ चीजें पेश करूं कि मैं चाहता हूं कि ये जो हमारी कम्युनिटी बिल्ड करना चाहता हूं, उसमें आपका एज डोनेशन नहीं, जो मैं कंटेंट आपको प्रोवाइड करूंगा उसके एवज में मैं चाह रहा हूं कि सिर्फ आपका 10 रुपए, आप 10 रुपए इस चैनल को आप सब्सक्राइब करें और वो 10 रुपए आपके किन चीजों में इस्तेमाल होंगे वो आपकी स्क्रीन पर यहाँ मौजूद है। कि सबसे पहले तो नमाज को जिंदा करने में इस्तेमाल होंगे, इसके साथ मैं कुछ प्लेटफॉर्म्स एप्लीकेशंस बनाऊंगा, उसके लिए आप सबको उससे फायदा हासिल होगा। इसके साथ जो हम एजुकेशनल फील्ड पर काम कर रहे हैं, स्कूल्स में हम काम कर रहे हैं, वो आपके सामने जाहिर करूंगा। इसके साथ फाइनेंशियल सेक्टर में जो हम काम करने वाले हैं वो चीजें आपके सामने जाहिर होगी। इसके बाद हम कुछ बैंकिंग सिस्टम में भी काम करने वाले हैं, वो चीजें आपके सामने जाहिर होगी। तो ये जो यूट्यूब चैनल में चालू करूंगा बहुत यूनिक आइडियाज के साथ और बहुत ऐसे आइडियाज के साथ हम ये यूट्यूब चैनल को चलाएंगे कि मुझे उम्मीद है कि ये यूट्यूब चैनल के जरिए से एक हम कम्युनिटी बिल्ड करेंगे। मैं चाहता हूं कि आप सब मुझे सब्सक्राइब करें और मेरी इस कम्युनिटी को आप ज्वाइन करें ताकि हम ऐसा इनकलाबी रेवोल्यूशन ला सके जो इस उम्मत ने देखा भी नहीं। यानी उम्मत सोचती है, देखा नहीं होगा से मुराद उम्मत, बहुत से मेरे दोस्त लोग भी ऐसे सोचते हैं कि हम ऐसा करेंगे ऐसा करेंगे, और जब कोई फर्द इस काम के लिए लग जाता है फिर उसके ऊपर हालात का अंबार आ जाता है। और हालात लाने वाले कौन? दूसरे नहीं मेरे दोस्तों अजीजों, सबसे पहले हालात शुरू होते अपनों से। उसको बहुत टांग खींचा जाएगा, उसके साथ हसद की जाएगी। क्योंकि जब मैंने एक इदारा स्टार्ट किया, वो इस इदारे पर जब हालात आने लग गए तब पता चला कि एक इदारा हमारे उलमाए इकराम और बुजुर्गान दीन ने कितने मुजाहिदों के बाद छोटे छोटे मकतबों को कायम किया होगा, ज़कात के जरिए, सदकात के जरिए से उन्होंने कायम किया होगा। मेरे दोस्तों अजीजों, इस रमजानुल मुबारक में मेरा एक टास्क, मैं आप सबसे गुजारिश करता हूँ कि अगर 3 मिलियन सब्सक्राइबर तक ये पहुंच जाता है और मेरी कम्युनिटी में ज्यादा से ज्यादा लोग जुड़ते हैं तो मैं हदियों के जरिए से रैंडम सब्सक्राइबर्स को 1/2 ग्राम सोना अपने यूट्यूब चैनल की तरफ से मैं उनको एज गिफ्ट या हदिये के तौर पर पेश करूंगा। और इंशाल्लाह हम इसको बड़े बड़े सेमिनार्स के थ्रू कंडक्ट करेंगे। खाली मैं उम्मीद करता हूं कि जितने भी हमारे मुसलमान भाई हैं इस पर बढ़ चढ़कर हिस्सा लेंगे। फिर इसके साथ हम बैंकिंग सिस्टम में भी कुछ काम करेंगे ताकि लोगों को इंटरेस्ट फ्री लोन्स प्रोवाइड हो सके कि आज एक छोटी सी बाइक लेने से लेकर, घर लेने से लेकर, छोटे छोटे राशन से हम क्रेडिट कार्ड यूज करते हैं। हम देखते हैं कि सूद में आज सब मुलव्वस से 90% लोग, क्योंकि मैंने रियल एस्टेट में भी काम किया है, देखता हूँ कि अपना छोटा छोटा घर बनाने के लिए भी लोन की तरफ भागते हैं। तो दोस्तों अजीजों, अगर ये कम्युनिटी बढ़ती है तो मैं इब्ने मुख्तार इंशाल्लाह इस कम्युनिटी के जरिए से हम इनकलाबी प्रोसेस लाएंगे कि रेवोल्यूशन बिगिंस, रेवोल्यूशन डॉन्स विद अ पर्सन, आई से बिकम दैट पर्सन। इनकलाब की इब्तिदा होगी एक इंसान के साथ। मेरा कहना है वो इंसान खुद बन जाओ। तो दोस्तों अजीजों, मैं चाहता हूँ कि ज्यादा से ज्यादा लोग मेरे चैनल को सब्सक्राइब करें और
आपके जिम्मे सिर्फ 2 काम मैं चाहता हूँ कि 2 काम हो। एक तो आप हमारी कम्युनिटी को ज्वाइन करें और दूसरा मैं चाहता हूँ कि आप इस वीडियो को शेयर करें ताकि ज़्यादा से ज़्यादा लोग इस चैनल के साथ जुड़े और 3 मिलियन सब्सक्राइबर जैसा कि होंगे, मैं इंशाल्लाह गिफ्ट जो कमिटमेंट किया है कि हम 0.5 ग्राम सोना रैंडम सब्सक्राइबर को हम देना है इंशाल्लाह हमारे यूट्यूब चैनल के जरिए से स्टार्ट कर देंगे। 3 मिलियन सब्सक्राइबर्स हमारे पहुंच जाते हैं तो हम इंशाल्लाह हमारा जो दूसरा स्टेप है कि हमने एजुकेशनल सेक्टर में क्या क्या काम किया है वो आप लोगों के सामने पेश करेंगे और एजुकेशन सेक्टर में हम अब आगे किस तरह बढ़ने वाले और क्या क्या करने वाले इंशाल्लाह वो आपको बताया जाएगा। जैसे ही वो टास्क हमारा टारगेट पूरा होता है फिर इंशाल्लाह हम आपके सामने कुछ एप्लीकेशंस भी लॉन्च करेंगे। ये सारा निज़ाम सेट करने के लिए मेरे दोस्तों और अजीजों मैंने 13 साल की मेहनत की है, सोचा है, एप्लीकेशंस कुछ डेवलप करवाए हैं, एजुकेशनल फील्ड पर काम किया है। अगर ये यूट्यूब चैनल सक्सेसफुल होता है मेरे दोस्तों और अजीजों, मैं आपके सामने ये सारा जो आपके सामने पेश करना है वो मैं पेश करूंगा इंशाल्लाह। और मैं उम्मीद करता हूँ अगर मेरे अंदर इखलास हो और अगर मैं ये अल्लाह की रज़ा के लिए करता हूँ तो अल्लाह इस यूट्यूब चैनल को भी और हमारी कम्युनिटी को ज़्यादा से ज़्यादा इशाअत, इस यूट्यूब चैनल को ज़्यादा से ज़्यादा इशाअत अता फरमाए, लोगों तक मेरा वीडियो पहुँच सके, मेरी कम्युनिटी के साथ जुड़ सके। मैं आप सबका शुक्रिया अदा करना चाहता हूँ और आप सबको यही कहना चाहता हूँ कि लेट्स बिकम नमाजी, लेट्स बिकम मुहम्मदी, लेट्स बिकम उम्मती। मैं आपसे इजाज़त चाहता हूँ। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।